जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर। नवा आईपीएस आही छत्तीसगढ़, केंद्रीय गृह मंत्रालय ह जारी करिस आदेश। नौ आईपीएस ला सीजी कैडर अलॉट करे गइस, दो प्रदेश के ही युवा अफसर। आंदोलन करत आंगनबाड़ी महिला मन के तबियत बिगड़िस, चिलचिलाती धूप ह बिगाड़िस हाल, एम्बुलेंस घलो देरी ले आइस। जुमे के नमाज के बाद प्रयागराज म पत्थरबाजी, पाक के ट्रक फूकिस, दिल्ली ले कोलकाता तक विरोध। हावड़ा म प्रदर्शनकारी ह गाड़ी म किस तोड़फोड़, पुलिस ह छोड़िस आंसू गैस के गोले। कोविड महामारी के बाद ढाका के रास्ता अगरतला कोलकाता बस सेवा फेर ले होही शुरू। सीएम योगी ह अधिकारी मन ल दिस निर्देश, शांति व्यवस्था भंग करे वाले के खिलाफ करे कार्रवाई। पटियाला हाउस कोर्ट ह लॉरेंस बिश्नोई ला 4 दिन के पुलिस हिरासत म भेजिस। कोलकाता म बांग्लादेश हाई कमीशन के बाहर फायरिंग, दू के होइस मौत। महाराष्ट्र म मानसून ह दिस दस्तक, दक्षिण कोंकण तट म जमकर बरसिस बादल, 4-5 दिनन म भीगही पूरा राज्य। 12 साल पुराना धरना प्रदर्शन मामला म लालू राबड़ी के पेशी, मानहानि के एक केस म घलो कोर्ट म हाजिर हुइस आरजेडी सुप्रीमो। अइसनी जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।